मिक्स बाय अमन रिकॉर्डिंग स्टूडियो हैदराबाद। एगो कदी रोहतक में जाके राजा हो कौन एगो कदी तोहरा बिना जी के करब इतने बात बता दी रोहतक में जाके राजा हो कौन एगो कदी रोहतक में जाके राजा हो कौन एगो कदी सताई तो हरे गईला के बाद हो उधर से रेल धके ये राजा हो याद सताई तो हरे गईला के बाद हो उधर से रेल धके ये राजा हो फिर उनके उस दिलवा लगा के हमरा के जन भुला जई रोहतक में जाके राजा हो कौन एगो कदी रोहतक में जाके राजा हो कौन एगो कदी रोहतक में जाके राजा हो कौन एगो कदी सोन कर मोना रानी के घरवा तू ही बसा दी सोना सोन कर मोना रानी के घरवा तू ही बसा दी ओ सोना सोन कर मोना रानी के घरवा तू ही बसा दी सोना सोन कर मोना रानी के घरवा तू ही बसा रोहतक में जाके राजा हो कौन एगो कदी तोहरा बिना जी के करब इतने बात बता दी रोहतक में जाके राजा हो कौन एगो कदी